अस्सलाम वालेकुम नाज़रीन, आज मैं आपको हज़रत ज़ैद रज़ी अल्लाह ताला अन्हु के बारे में बताने वाला हूँ। ये वो सहाबी हैं जो अल्लाह के रसूल मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के ग़ुलाम भी रहे और अल्लाह के रसूल मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने उनको बेटा भी तस्लीम किया था जब तक कि कुरान की आयत नाजिल हुई। और ज़ैद रज़ी अल्लाह ताला अन्हु का नाम कुरान के अंदर भी आया है। एक्चुअल इनका नाम ज़ैद बिन हारिस है, इन्हें हारिस के बेटे हैं, मगर मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मोहब्बत में आके जो है उनको ज़ैद बिन मोहम्मद कहे थे और इसी तरीके से मक्के के अंदर भी उनको पुकारा जा रहा था जब तक कि कुरान की आयत नाजिल नहीं हुई। अगर पूरी बात समझना है तो इंशाअल्लाह ताला ये वीडियो आप आखिरी तक देखें ताकि इनकी एक शॉर्ट हिस्ट्री जो है इनकी लाइफ की मैं आपको समझा सकूं। बात ये होती है कि ये ज़माने जाहिलियत यानी जब अल्लाह के रसूल मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को जो है नबूवत नहीं मिली थी तो वो वक्त का जो है दौर था कि इनकी जो वालिदा, उनका नाम आता है सौदा बिन सलबा। ये एक्चुअली जब ज़ैद बिन हारिस 8 साल के बेटे होते हैं तो उस वक्त वो मैका जाते हैं। तो इत्तेफाक ऐसा होता है कि वहाँ पर कुछ गुंडे लोग जो बनु खनीन के लोग जो होते हैं, उनका नाम होता है बनु खनीन बिन जसर, ये लोग जो है आके लूटते हैं और जो है गांव वालों को, वहाँ के कबीले वालों को परेशान करते हैं और वहाँ के जानवर जो भी हैं उसको हाँक के लेके जाते हैं और जो है जो बच्चे होते हैं उनको किडनैप करके जो है लेके जाते हैं। उस दौर में ज़माने जाहिलियत के अंदर वही था कि लोग आते थे, क़त्ल करते थे, उनका माल लूटते थे, चले जाते थे, उनके वो बच्चों को किडनैप करते थे, बेच देते थे, वहाँ पर बाज़ार लगता था। बाद में अल्लाह के रसूल मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम आने के बाद यह धीरे धीरे जो है दुनिया को जो है चेंज किया। तो ऐसे में बात ये थी कि ज़ैद बिन हारिस को जो है वो लोगों ने किडनैप किया और लेके चले गए। जब वापस जो है हारिस के पास आके कहते हैं उनकी माँ कि मेरा बेटा को जो है लोग किडनैप करके लेके चले गए वगैरह, तो काफ़ी लोग रोते हैं, परेशान होते हैं और काफ़ी ढूंढते हैं। जो हारिस होते हैं वो काफ़ी ढूंढते हैं मगर उसके बावजूद भी उनके बेटे का कोई पता नहीं चलता। जो ज़ैद बिन हारिस को जो है तलाश करने में काफ़ी पैसा भी लगाते हैं और काफ़ी रकम भी जमा करके रखते हैं क्योंकि उनको पता था कि कहीं ना कहीं उनको ग़ुलाम करके बेचेंगे और फिर मैं जाके वो मेरे बेटे को ख़रीद के आ जाऊंगा। और जो है कई अशार भी वो पढ़ते थे उनके वालिद उनके जो है बेटे की याद में, मोहब्बत में। तो काफ़ी जो है रोना धोना, तकलीफ़ परेशानी जो है उनके साथ लगी रही। बात ये होती है कि ताइफ एक जगह है मक्के से, अगर आप देखेंगे एक पहाड़ पे जो है ताइफ बोल के एक इलाक़ा है, तो वहाँ पर जो है बाज़ार जो है लगता था साल में एक मरतबा, काफ़ी बड़ा बाज़ार लगता था जिसके अंदर लोग शेर व शायरी पढ़ते और खरीद व फरीख्त होती और इसके अंदर ग़ुलामों का एक बाकायदा एक टेंट या जो है एक बाज़ार लगता जिसके अंदर लोग जो है इंसानों को ख़रीदते और इंसानों को बेचते थे। जैसा कि आज हम कार और जो है स्कूटर्स और दूसरी चीज़ें ख़रीदते हैं, उस ज़माने जाहिलियत जिसको कहते हैं, वो ज़माने के अंदर लोग जो है ख़रीद व फ़रोख्त करते थे, इंसानों को बेचते थे और इंसानों को ख़रीदते थे और ग़ुलाम जो है बनाते थे। इसी तरीके से गिफ्ट वगैरह भी जो है इंसानों को दिया करते थे। इत्तेफाक से खतीजा रज़ी अल्लाह ताला अन्हु के रिलेशन जो है वहाँ पर पहुँचते हैं और वहाँ पर देखते हैं कि ग़ुलामों को जो है बेचा जा रहा है। तो उस बाज़ार से कई ग़ुलाम जो है वहाँ पर ख़रीदते हैं। तो उसमें से एक ग़ुलाम होते हैं ज़ैद बिन हारिस, उनको लेके आके वो खतीजा रज़ी अल्लाह ताला उनकी फूफी होती हैं और उनको कहते हैं कि आपको जो चाहिए ग़ुलाम उनको वहाँ पर आप रख लें। उस मुअज़्ज़ज़ रईस जो है, जो मक्के के जो मुअज़्ज़ज़ रईस होते हैं, जो खतीजा रज़ी अल्लाह ताला अन्हु के जो रिलेशन होते हैं, उनका नाम होता है हकीम बिन हज़ाम। इन्हों क्या करते हैं कि खतीजा रज़ी अल्लाह ताला को कहते हैं कि आप जो है रख लीजिए जो इतने अभी ग़ुलाम चाहिए। वो देखते हैं ग़ुलामों को और जो है ज़ैद बिन हारिस के चेहरे में देखते हैं कि बहुत ज़्यादा ज़हानत और टैलेंट उनके पास जो है उनके चेहरे से नज़र आती है। तो वो क्या करते हैं, वो एक ग़ुलाम को जो है ले लेते हैं और जैसे ही ग़ुलाम को लेते हैं कि शायद 1.5 या 2 महीने के बाद जो है मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम से उनका निकाह हो जाता है। और
जो खतीजा रज़ी अल्लाह ताला अन्हा मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को एज ए गिफ्ट जो है वो ज़ैद बिन हारिस को ग़ुलाम को पेश कर देते हैं कि आप जो है अपने लिए जो है जहीं कहाँ पर भी आप साथ जाते हैं तो आप इस ग़ुलाम को आप रखिए। अब मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो है ज़ैद बिन हारिस को जो है बहुत ज़्यादा मोहब्बत करते हैं। कभी उन्होंने ग़ुलामों की तरह उनको पेश नहीं आया, बल्कि इतनी ज़्यादा मोहब्बत करते हैं कि हर वक्त उनके साथ में वो ज़ैद बिन हारिस जो है लगे रहते हैं। अच्छा, एक मरतबा ऐसा होता है कि कुछ लोग जो है उस गांव से जहाँ पर उनके वालिद साहब होते हैं उस गांव से आते हैं मक्का हज करने के लिए, और फिर देखते हैं कि ज़ैद बिन हारिस वहाँ पर जो है ठहरे हुए हैं, और वो इमीडिएटली पहचान लेते हैं, और ज़ैद बिन हारिस भी अपने गाँव वालों को पहचान लेते हैं, और वो कहते हैं और खैर खैरियत बात होती है, और फिर वो खुशी खुशी जो है जाके उनके वालिद साहब को कहते हैं कि जिस बच्चे की आप तलाश कर रहे हो वो एक्चुअली मक्के में है, और वहाँ पर जो है मोहम्मद बोल के एक शख्स हैं जो कि खुरैश ख़ानदान से ताल्लुक़ रखते हैं, तो उनके पास एज ए ग़ुलाम है। फिर जो है उनके वालिद साहब बड़े खुश होते हैं, और फिर जो है इमीडिएटली उनके एक काब बोल के एक भाई होते हैं उनको लेके इमीडिएटली बहुत सारा माल लेके जो है मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के जो है पास हाज़िर होते हैं। मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो है पूछते हैं कि आपका आने का मकसद क्या है, तो वो काफ़ी चीज़ें बोलते हैं कि मतलब आपका जो ख़ानदान है बहुत मुअज़्ज़ज़ है, आप जो है हाजियों को पानी पिलाते हैं, आप भूखों को खाना खिलाते हैं वगैरह वगैरह। अब फाइनली बात रखते हैं कि जो है मेरा बेटा आपके पास है, तो हम आपसे गुजारिश करते हैं कि जितना चाहिए माल आप ले लीजिए और मेरे बेटे को आप दे दीजिए। तो मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पूछते हैं कि कौन सी बेटी की बात कर रहे हो, तो वो कहते हैं कि ज़ैद, तो ज़ैद बिन हारिस। तो वो कहते हैं कि ठीक है, आप माल की बात करते हो, तो मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाते हैं कि आप माल की बात करते हो, मैं जो है आपको फ्री में दे दूंगा, आपको कोई माल देने की ज़रूरत नहीं है। अगर वो बेटा आपके साथ आना चाहते हैं तो मैं खुशी खुशी उस बेटे को मैं आपके साथ में भेज दूंगा, अगर वो नहीं आना चाहता है तो ज़बरदस्ती आप उस बच्चे को यहाँ से लेके नहीं जा सकते। तो जाहिर सी बात है कि बाप और चाचा बड़े खुश हो गए, बोले कि माल भी नहीं रह रहे हैं, कोई किसी किस्म का जो है शर्त भी नहीं है, शर्त तो बहुत अच्छी बात है कि अगर बेटा आना चाहते हैं तो बेटे को लेके जा सकते हैं, तो बड़े खुश होते हैं। तब फिर जो है मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो है ज़ैद रज़ी अल्लाह ताला अन्हु को बुलाते हैं, तो वो अंदर से जो है बाहर आते हैं, पूछते हैं कि आप इन लोगों को पहचानते हो जो यहाँ पर बैठे हुए हैं? तो ज़ैद रज़ी अल्लाह ताला फरमाते हैं कि बिल्कुल मैं पहचानता हूँ, ये मेरे वालिद साहब हैं और ये मेरे जो है चचा हैं, और कहते हैं कि मतलब ये आपको लेने के लिए आए हैं, अगर आप चाहते हैं तो इनके साथ बखूबी बखुशी आप यहाँ से जा सकते हैं। तो ज़ैद रज़ी अल्लाह ताला बोलते हैं कि नहीं, मैं आपको छोड़ के कहीं नहीं जाने वाला। अब उनके अब्बा और चाचा बड़े परेशान होते हैं और कहते हैं कि सत्यानाश हो ज़ैद तुम्हारा, कि हम जो है माल लाए हैं तुम्हें ख़रीदने के लिए, तुम ग़ुलाम बन के रहना चाहते हो। तो उन्होंने कहते हैं कि मैं कोई ग़ुलाम की तरह मुझे यहाँ पर बिहेवियर नहीं कर रहे, और मैं जो है मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम से बेहतरीन तरबियत वाला कहीं नहीं पा सकता, मैं इनके साथ ही रहूँगा और जो है मैं आपके साथ नहीं आऊँगा, ये क्लियरली डिक्लेयर कर देते हैं। तो बड़े खुश होते हैं मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम भी, और मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की भी आंखों से जो है आंसू आ जाते हैं, और फिर उस वक्त में जो है ज़ैद रज़ी अल्लाह ताला अन्हु को अपना हाथ पकड़ के वो काबे के पास लेके जाते हैं और कहते हैं खुरैश वालों आप गवाह रहो कि आज से ये ज़ैद जो है ज़ैद बिन हारिस नहीं बल्कि ज़ैद बिन मोहम्मद है, यानी ये मोहम्मद का बेटा है, क्योंकि मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के जो भी बेटे होते हैं वो बचपन में ही उनका इंतकाल हो जाते हैं, तो ये एज ए अडॉप्टेड सन जिसको कहते हैं मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम बना लेते हैं। उसके बाद मक्के के अंदर जो है ज़ैद बिन हारिस का नाम तब्दील होके ज़ैद बिन मोहम्मद रखते हैं, जब तक कि वो कुरान की आयत नाजिल नहीं होती। उसका बैकग्राउंड भी आपको मैं बता देता हूँ कि ज़ैद रज़ी अल्लाह ताला अन्हा जो है उनको जो है मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ज़ैनब बोल के जो है एक लेडी होती हैं, वो भी अच्छे ख़ानदान के ताल्लुक़ रखते हैं, मगर वो आज़ाद करदा जो है वो ग़ुलाम होते हैं, तो उनसे जो है वो निकाह करा देते हैं। अब ये होता है कि कभी भी ये दोनों के दरमियान में एक झगड़ा होता है अपना जो है बड़ापन को लेके, जैसा कि ज़ैनब
رضی اللہ تعالیٰ عنہ کہتے ہیں کہ میرا خاندان اور وغیرہ کافی بڑا ہے وغیرہ وغیرہ، کبھی بھی لوگوں کے درمیان میں کانٹروورسل ہوتا تھا۔ اب یہ محمد صلی اللہ علیہ وسلم کے پاس جا کے بار بار کہتے تھے کہ میں جو ہے ابھی اس کے بعد زینب کے ساتھ جو ہے نہیں رہ سکتا، میں طلاق دینا چاہتا ہوں، اور محمد صلی اللہ علیہ وسلم بہت حد تک ان کو کہتے ہیں کہ آپ صبر کرو، طلاق مت دو، اور فائنلی جو ہے اللہ کا جو ہے کچھ الگ پلان رہتا ہے، اور زید رضی اللہ تعالیٰ عنہ ان کا جو ہے طلاق دے دیتے ہیں۔ عدت ختم ہونے کے بعد یہ ہوتا ہے کہ جو زینب ہوتی ہیں وہ کہتے ہیں کہ میں اللہ کے رسول محمد صلی اللہ علیہ وسلم سے نکاح کروں گی۔ اب بڑا مسئلہ ہوتا ہے، کیونکہ وہاں پر ایک رواج ہوتا ہے کہ مکے کے اندر ایک ایسا رواج تھا کہ جو ہے غلام جو ہوتی ہے نا اس کے ساتھ نکاح نہیں کر سکتے، اور دوسری بات رواج یہ تھی کہ لوگ جو ہے منہ بولے بیٹے کو ریئل بیٹے کی طرح مان گئے تھے، اور وہ کہتے تھے کہ جب تمہارا یہ بیٹا ہے تو تم بہو سے کیسے شادی کر سکتے ہو، اور یہ اللہ کا حکم تھا کہ تم نکاح کرو۔ اب محمد صلی اللہ علیہ وسلم بھی بڑے پریشان ہوتے ہیں، آنکھوں سے آنسو آ جاتے ہیں، اور لوگ جو منافقین اور جو مشرکین ہوتے ہیں ان لوگوں کو ایک بہت بڑا جو ہے ایک سبجیکٹ مل جاتا ہے اللہ کے رسول محمد صلی اللہ علیہ وسلم کو بدنام کرنے کا، اور کافی مکے کے اندر وہ بدنام کرتے ہیں اس بات کو۔ اس کے باوجود محمد صلی اللہ علیہ وسلم کو قرآن کی آیت جو ہے نازل ہوتی ہے، اس وقت نازل ہوتی ہے کہ اگر تم نے کسی کو اپنا بیٹا بنا لیا ہے، منہ بولا بیٹا بنا لیا ہے، تو ایکچول جو ہے وہ وراثت کے اندر اور ساری چیزوں کے اندر وہ شامل نہیں ہوتا، یعنی جو منہ بولا بیٹا ہوگا وہ منہ بولا ہی ہوگا۔ آپ چینج کرنے سے، مطلب زید بن حارث چینج کرنے سے زید بن محمد نہیں ہو سکتے، وہ منہ بولے ہو سکتے ہیں بٹ ریالٹی کچھ اور ہے۔ اور آپ جو ہے زید کے بیوی، یعنی اب تو طلاق ہو گئی، تو آپ اپنی بہو سے شادی نہیں کر رہے ہیں، کیونکہ وہ آپ کا بیٹا ہے ہی نہیں، وہ تو حارث کا بیٹا ہے۔ تو اس وجہ سے اللہ کا حکم ہے کہ آپ ان سے نکاح کرو، کیونکہ یہ بہت پرانا رواج تھا۔ اس رواج کو توڑنا یہ اللہ سبحانہ وتعالی کی بہت بڑی مصلحت تھی، کیونکہ اللہ کے رسول صلی اللہ علیہ وسلم قیامت تک کے لیے جو ہے ایک آئیڈیل ہے سب لوگوں کے واسطے، تو اس وجہ سے محمد صلی اللہ علیہ وسلم کے ذریعے سے اس رواج کو توڑا گیا تھا، بہت زبردست، کیونکہ منہ بولے بیٹے کو جو ہے وراثت بھی دیتے تھے وہ لوگ اور ساری چیزیں دیتے تھے، مگر اللہ نے یہاں پر فرمایا کہ جو بھی ہوتا ہے وہ وراثت کی بات الگ ہے، اور جو ہے تم جو کہہ رہے ہو اس کی بات الگ ہے۔ خیر اس کے بعد جو ہے اللہ کے رسول صلی اللہ علیہ وسلم کا نکاح جو ہے زینب سے ہو جاتا ہے، اور پھر جو ہے الگ اس کے بعد محمد صلی اللہ علیہ وسلم کے ساتھ ہمیشہ وہ لگے رہتے ہیں، چاہے وہ مکے کے اندر ہو چاہے مدینے کے اندر ہو۔ اچھا ایک وقت ایسا آتا ہے کہ اللہ کے رسول صلی اللہ علیہ وسلم جو ہے جو لیٹرز دے کے بھیجتے ہیں بڑے بڑے بادشاہوں کو، تو اس میں سے جو ایک بادشاہ ہوتا ہے وہ جو ہے قتل کر دیتے ہیں زید رضی اللہ تعالیٰ کے والد صاحب کو، یعنی اس وقت میں بعد میں جو ہے ان کے والد اور والدہ سارے لوگ مسلمان ہو جاتے ہیں، وہ ایک الگ چیز ہے، مگر جو ہے کہنے کا مقصد یہ ہے کہ ایک مرتبہ ایسا ہوتا ہے کہ ایز اے ایمبیسڈر وہ جاتے ہیں اسلام کی دعوت دے کے ایک بادشاہ کے پاس، اور وہاں پر وہ کیا کرتا ہے کہ وہ ان کو قتل کر دیتا ہے، یعنی جو حارثہ ہوتے ہیں ان کو قتل کر دیتا ہے۔ تو محمد صلی اللہ علیہ وسلم کو جو ہے بہت غصہ آتا ہے اور وہ برا بھی لگتا ہے، کیونکہ کوئی بھی جو ایمبیسڈر ہوتا ہے اس کو قتل یا مارتے نہیں ہیں بلکہ ایک میسنجر ہوتا ہے وہ۔ تو اس کے بعد جو ہے کچھ افواج کو جو ہے فوج کو تیار کرتے ہیں، تقریباً 3000 کے قریب ایک فوج ہوتی ہے، اور جو ہے ان کو اٹیک کرنے کے لیے، اور وہ بادشاہ خود چاہتا تھا غالباً جو ہے وہ جو بادشاہ اور اس کی جو تھی وہ لوگ جان بوجھ کے جو ہے ان کو قتل کیے تاکہ جو ہے لڑائی موڑ لیے۔ اور جب ایمبیسڈر کو قتل کرتے ہیں اس کا مطلب یہ ہے کہ ہم جنگ کے لیے تیار ہیں اور تم جو ہے ہم تمہیں حقیر سمجھتے ہیں، اس طریقے کی کچھ باتیں تھیں۔ تو اب اللہ کے رسول صلی اللہ علیہ وسلم جو ہے جو حارثہ بن شراحل کو جو قتل کرنے کی وجہ سے زید رضی اللہ تعالیٰ عنہ کو جو ہے ایک جھنڈا، یعنی بالکل فوج کا کمانڈر، تقریباً 3000 کی جو ہے فوج کا کمانڈر بنا کے ان کو جو ہے بھیج دیتے ہیں، اور وہاں پر جو ہے جو فائٹنگ ہوتی رہتی ہے وہ اللہ کے رسول محمد صلی اللہ علیہ وسلم مدینہ کے اندر بولتے ہیں بڑی زبردست طریقے سے جو ہے وہاں پر لڑائی ہوتی ہے، اور سب سے پہلے جو ہے زید رضی اللہ تعالیٰ عنہ وہاں پر شہید ہوتے ہیں۔ اس کے بعد جو جھنڈا ہوتا ہے وہ جعفر بن ابو طالب، یعنی ابو طالب کے جو بیٹے ہیں جعفر رضی اللہ تعالیٰ عنہ، وہ جھنڈا سنبھالتے ہیں، اور پھر وہ بھی زبردست طریقے سے کمانڈ کرتے ہیں، اور زبردست طریقے سے جو ہے وہاں پر وہ بھی جو ہے شہید ہو جاتے ہیں۔ اس کے بعد جو ہے عبداللہ بن رواح
جو ہے سپہ سالار بنتے ہیں، کمانڈر بنتے ہیں، اور اس کے بعد زبردست طریقے سے جو ہے وہ بھی فائٹ کرتے ہیں اور وہ بھی شہید ہو جاتے ہیں۔ اس کے بعد خالد بن ولید رضی اللہ تعالیٰ عنہ جو ہے جو جنگ کرنے کا جو پروسیجر ہے وہ چینج کرتے ہیں اور بڑی حکمت سے جو ہے زبردست طریقے سے جو ہے فتح پاتے ہیں، اور خالد بن ولید کو جو ہے تقریباً 10 تلواریں اس میں ٹوٹتے ہیں، جس کی وجہ سے محمد صلی اللہ علیہ وسلم پورا پکچر صحابہ کے سامنے یہ یہاں پر بیان کرتے ہیں، جو لوگ مطلب جنگ میں نہیں جاتے، مدینہ میں بیٹھ کے پوری بات بتاتے رہتے ہیں کہ اب یہ شہید ہو گئے، یہ شہید ہو گئے، یہ شہید ہو گئے، ابھی جو ہے خالد بن ولید جو ہے اس طریقے سے جو ہے ان کی تلواریں ٹوٹی ہیں۔ تو جیسے ہی وہ فتح کر کے واپس آتے ہیں تو اللہ کے رسول صلی اللہ علیہ وسلم کہتے ہیں کہ تم جو ہے خالد بن ولید کو جو ہے تم اللہ کی جو ہے تلوار ہو، تو تب سے ان کا نام جو ہے خالد سیف اللہ جو ہے پڑ جاتا ہے۔ کہنے کا مقصد یہ ہے کہ وہ جو فوج ہوتی ہے وہ 1 لاکھ سے مطلب 1 لاکھ سے بھی زیادہ لوگ ہوتے ہیں، بڑے زبردست طریقے سے لشکر ان کا ہوتا ہے، اور جو ہے یہاں پر صحابہ جو جاتے ہیں وہ بہت کم، تقریباً 3000، بٹ اللہ سبحانہ و تعالیٰ جو ہے فتح جو ہے نصیب کرتا ہے۔ تو زید رضی اللہ تعالیٰ عنہ کا جو ہے اس میں شہید ہو جاتے ہیں، اور ماشاءاللہ اللہ کے رسول محمد صلی اللہ علیہ وسلم بڑی محبت کرتے ہیں۔ جب وہ حالانکہ ایسے وقت میں بڑا صبر کرتے تھے، مگر جب ان کے بیٹے کو دیکھتے ہیں اسامہ کو زید رضی اللہ تعالیٰ نے، کہ تو بڑے جو ہے محبت سے جو ہے بہت زیادہ روتے ہیں، کیونکہ محمد صلی اللہ علیہ وسلم کے ساتھ ہر وقت جو ہے لگے رہتے تھے، غلام صرف نام کے تھے، مگر جو ہے ایز اے بیٹے سے بھی زیادہ محبت کرتے تھے زید رضی اللہ تعالیٰ عنہ کو، اور فائنلی کیونکہ سب کو مرنا ہی ہے اور بہترین موت جو ہے شہید ہے، وہ الحمدللہ جو ہے زید رضی اللہ تعالیٰ عنہ کو جو ہے فائنلی نصیب ہوتی ہے۔ بس اللہ سے دعا ہے کہ اللہ سبحانہ و تعالیٰ اللہ کے رسول کی محبت، صحابہ کی محبت ہمارے دلوں کے اندر جو ہے نفوذ کر دے۔ السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ۔